शुक्रवार दिनवा रहे भइल घटना रहे। शुक्रवार दिनवा रहे भइले घटना रहे। यार मोरे रामा रेलिया से लिहल सबके जान ए रामा कि यार मोरे रामा रेलिया से लिहल सबके जान ए रामा। एगो रहे माल गाड़ी एगो 100 परे सजी दोनों टाका के भइले बहरा काकले सजी। एगो रहे माल गाड़ी एगो 100 परे सजी दोनों टाका के भइल बहरा काकले सजी। 200 से ज्यादा लोग के लिहल जानवा हो कि यार मोरे रामा रेलिया से लिहल सबके जान ए रामा कि यार मोरे रामा रेलिया से लिहल सबके जान ए रामा। राधा रिकॉर्डिंग स्टूडियो संत कबीर चौक सत्तो। अहिसने विपत्तिया पहरल पहल भर में सब उजहरल कहीं नजरिया पड़ले आपस में डरे न लड़ल। ऐसने विपत्तिया पड़ले पल भर में सब उजरले कहीं नजरिया पड़ल आपस में डरे न लड़ल। अजय सुमन कैसे कि चली जहाँ